खा के आई से पढ़ाई लिखाई सब बंद। रे साले बंठा चटफुटवा, साले ज्यादा बोलबे तो घुसा देबू हथवा। छोड़ सब बात, आई कथी हाथ लगल। ए काहे ला हल्ला करे छे तोहनी सब? ते नहिया हीरो बनै छे की? हैं ओतिये बेर से तोहनी के देख रहल छियै, ओके बक्कर बक्कर कर रहल छे। की भेलौ रे? ना भैया ई 1.5 फुटवा हमर मुर्गा चोरा के ले। ना भैया ई साला के गोर हाथ बांध के कोई खाना खिया दे। ना भैया ई साला हमर हिस्सा न देले बा। साला पूरा मुर्गा के लंट पीस बना के खा लेला। सारा सारे के कनी हम लंट पीस तू साले चोरी कनी हम लंट पीस खाबे तू। एकदम चुप, बहुत बोल लेले तोहनी सब। सुन लेली, मुंह में बांस क देबो तोहनी के। सुधार जो तोहनी सब, कम से कम बाप दादा के नाम रोशन कर रे। चल तोहनी सब, चल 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 चल।